पैगाम अंदर जा एहसास में गोठ बोरली महमूद शाह खां खान मोहम्मद समूह इन ख़त के ज़रिए शामिल थिए थो। जे माण्हू के सालन जा साल मोहब्बत की नज़र से डिठो है, उन से कीअं थो नफ़रत करे सघां। जे माण्हू ला अलाए केतिरो पंहिंजो ज़िंदगी जो क़ीमती वक़्तु विञाए छॾियो, उन खे कीअं थो विसारे सघां। मुंहिंजी त बेपनाह ऐं पाक मोहब्बत हुई, अलाए छो हिकु लफ़्ज़ जे करे आऊं ऐं मुंहिंजी मोहब्बत तो लाइ बुरा थी पियासीं। मूंखे सभु ख़बर आहे त माण्हू मूंसां कहिड़ी रांदि था खेॾनि, पर पोइ बि उन्हनि माण्हुनि खे आऊं यादि कंदो आहियां जेके मुंहिंजी शिकल बि ॾिसणु नथा चाहिनि, छो जो मुंहिंजे अंदर में हिकु इंसान जी दिलि आहे। तूं जीअं मूंखे सम्झी, हा मां ईअं ई आहियां, पर मतलबी मुनाफ़िक बदनीयत ऐं एहसान फरामोश न आहियां। वक़्तु सभिनी जो उस्ताद आहे मिठा, जेको सभु हक़ीक़तूं ज़ाहिर कंदो त केरु ग़लति ऐं केरु सही आहे। इहो ज़रूरी कोन्हे त हर ॻाल्हि तुंहिंजी ई सही हुजे। अंदाज़ा, वहम, शक ऐं शायदि कॾहिं कॾहिं कूड़ा बि थी पवंदा आहिनि। ऐं तोखे का बि मयार नथो ॾियां ऐं तोखे वधीक कुझु बि नथो चवां। बसि इहो ई चवंदुसि त मुंहिंजी का बि रोक टोक कोन्हे। तूं सदाईं सुखियो हुजे। मुंहिंजे इंतकाम वठण जी का बि कोशिशि कोन्हे। मुंहिंजो इंतकाम मुंहिंजी कावड़ वक़्ती हुई। मूं सभु कुझु छॾे ॾिनो आहे। तुंहिंजी एतिरी कावड़ ऐं नफ़रत जे बावजूदि मुंहिंजी दिलि तोखे हमेशह यादि कंदी आहे, पर मुंहिंजो दिमाग़ चवे थो त बसि तोखां सदाईं जे लाइ परे थी वञा, ऐं इहो ई सबबु आहे जो पंहिंजे विच में नफ़रत जी दीवार ॾींहों ॾींहुं मज़बूत थींदी वञे थी। पर पोइ बि दिलि जे इसरार ते तोखे ही कुझु सिटूं लिखी रहियो आहियां, उमेद त तूं प्यार सां पढ़ंदे। हा जाना, वक़्तु तुंहिंजो बि गुज़री वेंदो ऐं मुंहिंजो बि गुज़री वेंदो, पर इहो ॾुख सदाईं यादि रहंदो त जंहिं माण्हू जे हिकु चवण सां मूं सभु कुझु कयो, कई साल हुन सां बेपनाह मोहब्बत कई, अॼु उहो ई मूंखे ख़्वार ऐं बदनाम करण जी पूरी कोशिशि करे रहियो आहे। हा जाना, तुंहिंजी दिलि जेको चवे इहो करे छॾिजां, तो पारां ईंदड़ हर मुसीबत मां भोगे वेंदुसि। वक़्तु गुज़रण सां गॾु इनशाअल्लाह हिकु ॾींहुं उहो बि ज़रूरु ईंदो जो तूं बि विसरी वेंदे, पर जेसि ताईं यादि आई इहो वरी बाणो मैसेज कॾहिं कॾहिं तोॾे ईंदो रहंदो। पढ़ी या न पढ़ी या तुंहिंजी मर्ज़ी, पर आऊं त इहो हवानि जे हवाले करे छॾींदो आहियां। नफ़रत करण जा बि सुहिणा के तरीक़ा हूंदा आहिनि, पर के माण्हू नफ़रत जो इज़हार कंदे पंहिंजी औकात जो ॾेख ॾेखारे वेंदा आहिनि, ऐं तूं बि उन्हनि माण्हुनि मां आहीं छा? जेको तोसां साथ हलियो सो ख़ूब हलियो, हाणे मुंहिंजी दिलि बि वारो नथी खाए। बसि आऊं त तोखां इहे ॿ लफ़्ज़ प्यार मां ॿुधण थो घुरां त छा तूं इहो ॿुधा। हर को खाधे जो बुखियो हूंदो आहे। मुंहिंजी दिलि में तो लाइ उहा ई साॻी मोहब्बत आहे जेका अॻे हुई। विसारियो तो आहे, मूं न। आऊं त सदाईं जे लाइ तोसां हर ॻाल्हि में ज़िंदगी जे हर मोड़ ते ॿधलु हुयसि।